कोचिंग में गईनी, लब जब नहीं के करो से कहीनी। अच्छा बुझलो कहीनी वो खाली पढ़े खाती कोचिंग में गईनी, लब जब नहीं के करो से कहीनी। ही बता दे कुछ ना बोलब तब के करा पोई गोइल बा। हम बानी जब करिया तो कैसे गोरे लइका बा भइल बा। हम बानी जब करिया तो कैसे गोरे लइका बा भइल बा। पटेल रिकॉर्डिंग स्टूडियो जयपुर। म्यूजिक बाय रोहित जी। अतना सुनर बानी तब शौक तू करेला। छोटी छोटी बात पसैया हमरा से लड़ेला। अच्छा हम लड़ेला। इतना सुंदर बानी तब शौक तू करेला। छोटी छोटी बात पसैया हमरा से लड़ेला। मेहनत जब कोई बेना कोई फल कहाँ से भेटाइल बा। अरे हम बानी जब करिया तो कैसे गोरे लइका बा भइल बा। हम बानी जब करिया तो कैसे गोरे लइका बा भइल बा। बेमतलब के बात में परदीप पिया तू ना पड़ा। अरे का बात है बैकग्राउंड पता नहीं और से करा। अरे बेमतलब के बात में परदीप पिया तू ना पड़ा। का बात है बैकग्राउंड पता नहीं और से करा। दिन जरा दे कैसे भइल पवन के तो शक भइल बा। अरे हम बानी जब करिया तो कैसे गोरे लइका बा भइल बा। हम बानी जब करिया तो कैसे गोरे लइका बा भइल बा। अच्छा पटेल रिकॉर्डिंग स्टूडियो जयपुर।